डंग पाड़ ले, कती ए टूट गई के? अच्छा, तोड़ के बूझे भी सै। मन्नै तो कित्ते ना कोल्हड़ी फेरी, न्यू कर बाल्टी ठा अर भैंस नवा। न्यू ना कहता घरां जा, नहा धो के दूध पी के सो जा। रहण दे, रहण दे, इब मन्नै बेरा सै के कहवैगा। अक दोनूं कट्ठे सोवांगे। मेरी सासू की, तन्नै इब खोर में सवा दूंगा। आए, सवाता ही तो कोन्या। ए माँ, ए माँ। भाज्जै क्यूँ सै? बीमारी बता। कुछ ना, मेरी माँ घरां ना पाई। इब आड़ै के लेगा अर कॉलेज में क्यों ना गया? यो ही तो रोला सै तेरा, आगले के बोलण तै पहला ही सांस चढ़ा दे सै। बोल बेटा। ओ बाबू, मेरा जेब खर्चा बढ़ा दे, मेरा पूरा ना पाटता। बेटा, जिसी तू पढ़ाई करे सै ना, मेरा इसा जी करे सै, तन्नै ही बधा दूं। तन्नै बेरा भी सै, बसां में कितनी भीड़ हो जा सै, पां धरण की जगह भी ना पाती। ले बता, प्रधान का छोरा सै, ओट राखी सै बसां में धक्के खाणे। ना, इन्हें बाहर आगे तो सालम करके घालूंगा। चुपचाप मेरी साइकिल ठा ले जा। हाँ, ठा ले जा। मेरी सारी उम्र लिकड़गी डंडे पे बैठ के। साइकिल के? अर अपणे छोरे नै ना बैठण द्यूं? अरे ओ गूंगे, चलाणिया काठी पे बैठ्या करे। बाबू सोच ले, तेरा आधा खर्चा बच जागा। वो क्यूकर? के कह्या करे उन्हें? फटफटिया, वो दिवा दे इसतै। मेरा ब्योंत ना सै। भैंस भी तो ल्याया सै। मेरी भैंस तै दूध देगी, अर इसकी देही में जी घालेगी, अर इसकी मोटरसाइकिल मेरा तेल काढ़ेगी। झूठ ना बोले, इब भी भतेरा तेल ले रह्या सै। कोए घलवा के तो देखो, जै ना धुम्मा ठा दे तै। अच्छा, मन्नै तो आज बेरा पाट्या, मेरे बाबू का तेल का पंप भी सै। तम दोनों माँ बेटा न्यू करो, मेरे में जितना तेल बच रह्या सै ना, उन्हें कढ़वा के बेच दो। यो काम तो मेरी माँ ही कर सके सै, अर कै फेर डॉक्टर। काले, तन्नै अर तेरी माँ नै मेरा सिर ला के धर दिया। वा छोरी भी तो सै, कदे 10 रुपये फालतू नहीं खर्चती, अर तेरी गोज में चाहे 1000 घाल दूं, सांझ ताईं नहीं पामते। पीपणी के बाबू, या तो तेरी घणी गलत बात सै। बात बात ना, मैं तो सारा ही गलत सूं। तम दोनों चाहो के सो? आज तई तन्नै मेरे अर मेरे छोरे खातर करया ए के सै? तन्नै तो बस अपणी छोरी, माँ बाबू, भाण भाई अर रहे खहे ये गाम आळे दिखे सैं। थारे दोनुआं के कान बजा दूंगा। अर भैंस नै नवा के घरां बड़ियो, ना थारी खैर नहीं सै। रेल दिवा दो इन्हें, काम का हाथ लाणा नहीं। ले, दिवा दी ना गधी, मैं और फंसवा दिया। नवा ले अपणी भैंस नै। ओए, खा ली खसमड़े नै। रे काले, वो रांड्यां का लींडर चाल्या आवै सै। री माँ, लीडर होया करे। हाँ, वोए, वोए। इब थोड़ा तेज बोलिए। Okay mom. मन्नै तेरे बाबू गैल परथा करा के बहुत बड्डी गलती कर दी। अर मन्नै थारै पैदा होके। तेरे नाना नै भी और कोई ना पाया। तेरे बाबू के दाईं देवाळ ईब तई निरे कवारे हांडै सैं। अरे एक वो मेरा काका धन्ने रै यार। रे, धन्ने तै याद आया, वा एक तेरी मौसी सै ना? मौसी? कौन सी मौसी? रे तू ना जाणता, छोटे से नै खिलाया करती तन्नै। हैं? हैं के? मेरे तै पहला ब्याह दी थी वा। तू क्यूकर जाणेगा? तेरी तै कदे हेठ फेट होई ए ना। माँ, तू स्टोरी बदलै सै। रे उड़ै सूं, धर्मे का होके भी नहीं समझता। अपणे बाबू की तरियां जाण बावळा बण रह्या सै। री माँ, छोड़ै नै, मेरी मौसी की बता। ऊका भी के बताणा, इब इस तै भी सुथरी सै, कती बुगला सी, जी कै भी आवेगी ना, कती ठाडी बाल्टी ठोक देगी। फेर ऊका ब्याह क्यों ना होता? रे, वा मुच्छां आले तै डरै सै। उन्हें तै कती छुल्या हो डंडा सा चाहिए। बाल दिखे पाछे तो उकलाई मार दे सै। ओ बेटे काले, के कर रहे सो? ये प्यार की दुनिया है, जरा दिल थाम के। सामण में आई सै, डटेगी। के बेंडै सै? अर देख की ढाल हो रह्या सै, जणू इब्बे चाक पर तै तारया हो। अरे मैं न्यू कह रहा था, कुछ मेरा जिकरा सा हो रहा था। ओ काका, जिकरा उसका होया करै जो किसे के काम आता हो। बेटा, कमेरा तै भतेरा सूं, पर कोए करवामता तै हो। ले बता, कै पाछे करवाया, तै के करवाया? री माँ, क्यों मेरा भी टाइम खराब करै सै? तन्नै जो करवाणा हो करवा ले। रे, हाथ नै हाथ होया करै, मन्नै के पछाण ठवाणी सै। यो म्हारी भैंस नै नवा देगा अर मैं तेरी मौसी के बारे में सोच ल्यूंगी। मैं थारी बकाइयां माणिया ना सूं। फेर तू के आड़ै टींड सी ले सै, अपणे राह लाग, बड़ ग्या मुंह ठा के। अर बेटा काले, ठा बाल्टी। हम तै तेरी मौसी नै किते और ए सरका देंगे, हमनै ओट ना राखी दुनिया तै बाबू कवाणी। हैं? बाबू? इब या नई बात कड़े तै आई? और तू काचा नस्तर पाड़ेगा? बालकां आली सै, और छुटा छुटाई तो बेरा ना किसकी हो जा। काका, ऊं तै तू बाबू बणे नी। मौका पड़्या सै, सोच ले। रे सोचणा के सै? पर तू दो टूक बात कर, म्हारी भैंस नवावेगा के नी? अर मैं तो काले के बाबू पे भी बस आना की बुझ्या करूं, अक जी करता हो तो बता। बावले, इतना टाइम की धोरै सै? अरे मैं कद नाट्या? तू कहता मैं इसने साबण तै नवा दूं। म्हारे लेखे तू क्याहें तै नवा, म्हारी भैंस चिकणी होणी चाहिए। री माँ, चीकणे तै सींग होया करें। जब सारी नै करेगा, तै सींगां नै के छोड़ेगा? डगले, कदे वा तेरी मौसी आमा। आमा? कदे किते और चली जा। चल, तू भी अपणे बाबू की तरियां अड़ के खड़्या हो जा सै, गंडा पाड़ अर खेत तै बाहर। चाला पाट क्या सुण लो यारो, थी वा हूर खास रे। मौसी, मेरी किस्मत में तू एड़ री सै, आज या ए धोणी सै। मेरे सपनों की रानी कब आएगी तू, मेरी रुत मस्तानी कब आएगी तू, चली आ, हाँ तू चली आ। री दादी, क्यूँ दुखी हो री सै? मेरी बस लिकड़ जागी। ए बण गे बेटी, बस थोड़ी सी हाण डट जा, ना साबत दिन भूखी मरेगी। भूखी क्यूँ मरूंगी? कैंटीन में तै चाउमीन लेके खा ल्यूंगी। बेटी, ये बाहर के अड़ंगे निरे बीमारी का घर हो सैं। मैं तेरे ताहीं देसी घी के परांठे बनाण लाग री। दादी, कॉलेज में अच्छी बड्डी कैंटीन सै, उड़ै ये भी मिलै सै। अच्छा, इन जिसा स्वाद सै उड़ै? ना दादी, इसे तै कोन्या। बस तै फेर, इतना तेरी दादी जीवै सै, इतना खा ले, ना तै निरे कुंगर बनावेंगे, बस नाम नाम का बोर्ड पावेगा, अक दादी माँ की रसोई। दादी, या बात तो तू सही कह सै। यो स्वाद अर ये संस्कार थारी पीढ़ी की गैलां ए चले जांगे। मेरी बेटी तो समझ गई, पर आजकल कोई समझ के तो राजी कोन्या। दादी, मैं तन्नै अपणे तै दूर थोड़ी होण द्यूं सूं। हे मेरी लाडो, जब ऊपर आळे का बुलावा आवै, तो कोई रोक थोड़ी सकै सै। मैं तै रोक सकूं सूं। ए बावली, तू क्यूकर? तेरे हाथां के स्वाद नै, इस प्यार नै अर तेरी आच्छी आच्छी बातां नै सब तै बताया करूंगी। फेर तू म्हारे सबके दिलां में जिंदा रहवैगी। ले मेरी नानी, पकड़ अपना टिप्पन, इब मन्नै बेरा लाग ग्या अक तू बड्डी होगी। बुड्ढी, इन आँखां नै चिड़पिड़ी मत ना करै। इब्बे तै तेरा मन्नै घणे दिन खून पीणा सै। एक घर बनाऊंगा तेरे घर के सामने, दुनिया बसाऊंगा तेरे घर के सामने। एक घर बनाऊंगा तेरे घर के सामने। धन्ने, गीत गा गा जी राजी करे जाइए, और तो तेरे अल्ला पल्ला कुछ सै नहीं। सै नहीं तै हो जागा। इस जन्म में तै मुश्किल सै। री तन्नै ना बेरा, ऊपर तै सिफारश लाग री सै। अच्छा, अप्सरा उतरेगी। खूंटी, देखिए उस्ताद नै, क्यूकर मांगे की बहू का चेप हो रह्या सै। फेर यो तावळा जूत भी खाया करै। री तू देखती जा, गाळां में के घाल सी चस्सी हांडेगी। उस्ताद, किनै सुआ भर के ठोक दिया तेरै? आज यो किते चौकस हाथां में फंस गया। धन्ने, रामो के दा चढ़ गया के? इस गांव में काम की बीरबानी एक ए सै, अर वा सै धर्मे की बहू। ओहो, यू तो ठड्डी आळे सेठ में आ गया। जरूर कोई काम काढ़्या होगा उन्नै। इमा तै भी के लिकड़ेगा, इका तो लेसवा भी सूख रह्या सै। इब्बे ना सूख्या, चाहे लिफाफा चेप के देख ले। भाभी, यूं आँच पै तै तार के छोड्या होड़ सै, सीळा होण में कई दिन लेगा। उस्ताद, सही बता, तू काम के करके आया सै? यो इब्बे ना बतावै, उनके उड़ाए होड़ कबूतर सहज सी तळै ना उतरया करैं, अर घणे तै खू भी लिए। वा न्यू कह री थी, उसकी मौसी की छोरी सै, थोड़ी सी छोड़ी ओड़। जा नै, डाटा खोले पाछै थोड़ी सी भी कौण छोड़ देगा? सिल्लू, चल्या जा आड़े तै, ना तेरै जूत मारूंगी भुंडे। इकै क्यों मारेगी? गलत तो यो गंजा बोल्लै सै। गंजा मतना कह दिए, ना तै पोली चढ़वा लेगा। धन्ने, घबरावै मतना, उन दोनुआं के नाम की तो लोगां कै करड़ी दहल बैठ री सै। आज तै एकली नै फफेड़्या सै, दोनुआं कै मत फंस जाइए, ना तै झाड़े लाणियां भी गस खा जाएंगे। मन्नै तै बस उनकी म्हैस म्हैस नुहाई थी। उस्ताद, इतने काम में तो वा बहू का फोटो भी ना दिखावै। अरे यो बाळक खिलामता हांडै सै। हाँ, वा न्यू भी कह री थी, बाळकां नै गैल ल्यावेगी। पहली बात तो या, उकी मौसी कै कोई छोरी ए नी, अर जै सै भी, तै वा छोड़ नी राखी। उस्ताद, इब तो तू बाट में बैठ्या रह, कद वे छोड़ें अर फेर तू ल्यावै। धन्ने, गलती तेरी ना सै, आदमी फंसे ही अपणे लालच में सै। तेरे मुंह में बहू के नाम की कुल्फी दे के वा अपणी भैंस चमकवागी। रे क्यूँ नीच डिगा रह्या सै? ले, असली चीज खा, देसी घी के सै। सबके बस की ना सै यो हजम करणा। इन खाती हाण जरूर ताने मारने। खा ले बेटी, खा ले, कोई ना खोसता। हाँ, इपै भी कोई खोस ले। छोरे, तेरी माँ लागूं सूं। फेर इनै कद बुआ कह दी? थोड़ी सी शरमा ले, पहले बालकां नै दिया करें। ले रे काले, खा ल्यो। बांट के नहीं खा सकता? वाह भाई, जीमणिया जीम गया अर भोरे पै लठ बाज गया। जा नै, एक आने का घेवर नहीं था। ऐ बेटी, काल आला किसा था? कती लोगड़ सा चाब्या। अर यो किसा था? न्यरी पात उबाल के दे राखी थी। घेवर तो खरखोदे का बढ़िया बताया। मनै बेरा सै, तनै कड़े का बढ़िया लागेगा। हाय, फिर उड़े तै क्यूँ ना ल्याया? इब मंगवाया, ल्याइए रे काले, लाठी ठा के। ना ना, घणा ए मीठा खवा दिया तनै। ल्या रे, थोड़ा चरचरा मुंह करा। रे धर्मे, केरा होगा हिमालो का। जाओ नै, के मजाल, थारे बिचाले बैठ के कोई कुछ खा ले। बाबू, खवा दे इतै चरचरा। बताऊं के? न्यू तो आ ली तेरी फटफटी। इकी आओ चाहे ना आओ, पर तन्नै टर्री पर जरूर बैठाऊंगा। देख ले माँ, क्यूकर ऊपर चढ़ता आवे सै।